ভিতরে লাকিয়ে নিয়ে লুটি গেলা দেখি নিয়ে আইরি ঠকি নাই হ্যাঁ মোর শালি নাই কি রে নাই মারা নাই সতে নাই মধু কেনে গলা রে यार तक मैं कहली चुली भीतर जा रामते रननी बार ना बोली गाय मन बोल नहीं बोली নাই রে সাড়ু কি খোঁজ বাগে যাই রে সি আরে ঘরে নাই বলে আরে মারা মই জানলে রে নাই সাড়ু কি খোঁজ বাগে যাই ओए काकी আরে যাই তো चाय दे জোয়ার সাড়ু জোয়ার साले गुड मॉर्निंग मारानो तुमके देखो देखो मको बड़ा सरदा लागला जे भाई ना मने मने दुख लगला नहीं हो आरी खटलाई एटा मन डिस्टर्ब करवा के कासी रे भाई एला साडू एतक दिन केने जारला स बाबू बाबू नहीं हो साडू साडू कथा कण की आ मो बापा मीठा मीठा कथा कही आ दीपावली को मते घरे नहीं आ एमिति कुट चक्रांत करी आम भल पाइबाको अलगा करी देथिले आउ पुणी थरे आम एकाठी हेई तुम घर को चली आसिले बाबू तुमके हाँ मारवा कटैला हाँ क्या रे मारू मोर साडू के मो बापा तोर बुआ हाँ तोर बुआ हाँ मारतरला हाँ तार कान मोड़ी पकाई भी आसो तो आरी ए करे मारो मोर साडू के अरे मोर साली के कायला रोबे का ओदी टाइम टाइम ना रानी मोर साली सटापटा ना डिसलैंड रे जो आंगरा पर खत खती गलानी ए रानी आ रानी भीतर आ अल जूते में मधु जा होना में बाबू मौसा साडू कीटा मन के हो मो ससुर कीटा तोर ससुर इटा तोर सतरी हाँ आ गया जोर मारा नो इटा मन सड़ा बड़ा ना डिसलाइनी मारा न टुकड़ा अंडा पर रखा चटना बेटी पड़े खाई यार देसी या जे रिसा ना हुआ डिगासन गुड बना रे तुई मिसा बनाई लेती बना ले छस हां मैंने चीनी ना लगाई बाबू चा पीले हबनी मु बाजार के जीवी आउ मटन किण के आसीबी रसई करबो आमे समस्त खाइबा तमे कोन कहउछ नहीं सीटा मिसा आइछि जे छंडी गोटान ले भड़ रे 2.5 लाख पुरी मारबे कि नहीं फाजबो आइरी ना ना मटन किणिबा मटन हाँ आ सीटा मिसा ए दे बाजार जीवास बेगी जीवास आर जल्दी आइबा ठीक अच्छी दीपाली आमे सांग ही बाजार के जीवा अरे चल हां बेटा बाबू तमे बापा माँ के सहित कथा होता दीपाली आमु बाजार के जीबु या दे आ मटन किण के आसीबु हां साडू हाँ अरे हजला पर ना हुआस काय ना ना शीघ्र जाई मारन बड़ कष्ट रे मिले लिए छी तुमके अरे मारन नले याद आकी बाटे आसु ना जाइते लांति कांतर ले
ঠিক ଅଛି ଆଉ ଏ ଗପ କରିଲେ ଲେଟ୍ ହେଇଯିବ ହଁ। ଆମେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ମଟନ କିଣିକି ଆସୁଛୁ ହେଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ବେଗି ବେଗି ଆସୁଛନ୍ତି ହଉ ହଁ। ଦୀପାଳି ତାହେଲେ ଚାଲ ପିତା ଚାଲ ଆରେ ଯିବା ଛାଡ଼ ବେଗି ଆଇବ, ଚାଲ। डाग रेड्डीगा संदेश रे बाबा रे साटा पटा नागी ఏ जरला మధు దిగా సొన్నా కైటా కాయబి వల్లని कायटा ఏ దే पुड़ी কুড়ি নয় হ্যাঁ? টাটা बट्टा टाकाटा কাঁচটা कांचटा फिर টা কাই বললানি फिर खाइबी बोलला निकी কাইটা পিরি फिर কাই বীর डैंग कांचरा से कि नहीं रे হ্যাঁ खाइटा खाइगी কাইটা বললানি हे आज्ञा सर ভিতরে যাইরা याद है भीतर जाइरा पुड़ी गोड़ दुटा समाइले चिन्ना खा देगा साड़ुवारी में खाई बाटा या जवाबते या एमन रत के भीतर বুড়ো ছাড়বা अबे हे बुढ़ा अबे हे बुढ़ा अबे हे बुढ़ा अबे बुढ़ा यही पटे गोटे झील पुओ आसिले ताको देखुचु ना नाई बे खाइटा बोललु जियोर फोन आमर घरे जियो फोन नहीं ए दे बट्टा আছে फड़ा मोबाइल कड़क कच झिकी देबा अबे तोते झील फोन रो कथा कहूनी बे तोते यही पटे गोटे झील पुओ आसिले ताको देखिचु ना नाई बोली कहउचे बे মই তাকে নানতে বে সমান করি কবে তোরে আবা তাকে রেসপেক্ট শিখাই নানতে এ বুড়া তোড়িয়া বুঝি পারুনু কাইলা না ফুড়খুড়া अबे हे बुढ़ा अबे तुम सुनो कबे तोते पर कहउचे यही पटे गोटे झील पुओ आसिले ताको देखिचु ना नाई बे মই না দেখলা রে বে এ ছড়া কোন বে কহিলানি মালিক अबे मते सारा दुनियार लोक बे सल्यूट मारते और तू सोड़ा मते बे তোর रे না কাই না বে अबे एकदम चुप है তোর না বে और कहलू তোর না কাই না বে मोना भिल्ला বাবা রে ভিলা তোর না मोना भिल्ला কই না ভিলা তোর না কাই না मोना भिल्ला दादा রাইলা রে ডকরা দাদা তোর না না ভিলা আবে বুড়া এমিতি হি খাইবু হেলা কহি দে এপটে ঝিও পুଅ ଆସିଲେ ଦେଖିଲୁ ନା ନାଇଁ କହ ଓଡିଆ ବୁଝି ପାରୁଛୁ କି ନାଇଁ ହଁ সমান করি কবে ଇଏ ଶଳା ମତେ ବେ କହିଲାଣି ମାଲିକ ମାଲିକ এই তোর না কাই না বে ମୋ ଷ୍ଟାଇଲ ରେ ବୁଝେଇବାକୁ ପଡିବ होबे तो स्टाइल এই में बुझा খুড়খুড়া এই তোর না কাই না বে ମନା ମନା ଗାଧୁ ଇଏ ବର୍ଷ ଯାଇ ବର୍ଷ ଆସିଲେ ମୁଁ କେବେ ଗାଧେଇବିନି রে না গাদাও সিটার কিনে তো মছড়া গন্ধারে এক করে দেলা আছে দাঁত এ দাঁতর মিশা না চাবে আরে দে ছেলি লাঞ্চ বানায় দিতি কোন কাটি দেলা লাগাইবি গড এই মটু উচাই ছেচি দেবি মার না উঠুস নি দে কাট না মার লাগলু তুস মকা আবে ଶଳା ତୁ ଓଡିଆ ବୁଝି ପାରୁଛୁ ନା କଣ ମୁଁ ଯେମିତି କହିବି ସେମିତି କହ হা কইবি বে ଶୁଣେ হা হা ମୁଁ ଯାହା କହିବି ତାହା କହିବୁ ହେଲା হা কইবি বে ଏପଟେ হা ଗୋଟେ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ଆସିଲେ হা ତୁ ତାକୁ ଦେଖିଲୁ ନା ନାଇଁ କହ এ পটে ହଁ গোটে ঝিও আইরি পুଅ আসিলে তুই ডাকিলু কি নাই ক ଏ ମାଲିକ ଇଏ କଣ କହୁଛି बे बुढ़ा
আমি তোতে কହୁଛୁ প্রবে আমি কথাবার্তা সিধাবার্তা করবে মালিক এ বুঝুনি করবে ତୁ କଣ ବୁଝୁନୁ কাইলা বে ଏପଟେ ଗୋଟେ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ଆସିଲେ হ্যাঁ ଗୋଟେ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ଆସିଲେ ତୁ ଦେଖିଲୁ ନା ନାହିଁ এপটে গোটে ঝিওয়ারি পুଅ আসিলে তু দেখিলু কি নাই বে ଏ ବୁଢ଼ା ସାଲା ମରିବୁ ଉପରକୁ ଉଡ଼ିଯିବୁ ବେ আমি ଦେଖୁଛୁ ତମେ মরাইলা না এ বধু বাইনা কাটা হসবা তো সো চিলা মান্ডি বেটলানি কাটা চিলা মান্ডি ছিল মাটি হবে। ও সেটা বন্ধু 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 এই! মই বন্ধু না বাঁধি না তোর সঙ্গে ଏ ବୁଢ଼ା ଏଇଟା ହଉଛି ବନ୍ଧୁକ ପାଚିବ ତ ତୋ ମୁଣ୍ଡ 3 ପିସ୍ ହେଇଯିବ ବେ ମାଲିକ মই এই না বন্ধুকে জিগে দেখাতো নাই। শোনো মোর তো। লোকে গঞ্জি নাই আর আমি না খাইবে ପୁରା ଶୁଣେ ଏ ବାବୁ ଏପଟେ ଝିଅ ପୁଅ ଗୋଟେ 90 ଗୋଟେ ମାଗିଦେବି ବାପା ନାଇଁ। କହ 90 ଗୋଟେ ପୁଡ଼ି ଗୋଟେ ମାଗିଦେବି କହ ହଁ। পুরি ହଁ। সেটা কাইটা না ପଳା ଦେଶିଆଟା ଦେଶିଆ ଗୋଟେ ଆକୁ ମାଣ୍ଡ ଦେଲେ ହିଁ ହବ এই 4 বরস কে নাগা দাও দান্তরু ছান্ডিয়া চাপড় কট লাগাইবি কিন্দর বাড়ি জান না পারো ୟାକୁ ଦେବାକୁ ପଡିବ ମାଲିକ দেবুসকি দেবুসকি ଏ ବୁଢ଼ା আ ତୋତେ ଭଲସେ ଦେବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ ବେ মারন্তে ଦେବି আচ্ছা ତୋତେ ଟିକେ ଭଲରେ ଦେଉଛି ର ତୁ ମାରୁନୁ ତ ତୋତେ ଟିକେ ଭଲରେ রে মোটু কাটা পাটা মারলুস নিকি না কাই গত মোস খাইলুস নিকি আনতা ইয়া গত মাস খাইতে রেছি মারন সাটা পাটা শক্তি নাই আকে আরে ତୋତେ ଦେଲା ନା লোকে এন্তা মারলানি বলে অলগা লোকে কেনতা না মারতে রে হবে ସେଥିପାଇଁ ଶୀଘ୍ର କହିଦେ ତୋତେ ଜମା ହାତ ଲଗାଇବୁନି ବେ মরাইলুস না বাবু মই দেখলাম নাই রে বাবু হবে ସତ କଥା କବେ খাইলা এই ବୁଢ଼ଟା ଟାଇଟ୍ ହେଇ ବେଶୀ ହଉଛି ବେ হবে କଣ ପାଇଁ ବେ ଏମିତି ହଉଛି ବେ ୟାକୁ ଦେଇଦେବା ମାଲିକ ଉପରେ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଘରେ ମରିବ ଅଛି ଘରେ अरे भिला तू আরে ফিলা তু ଏ तू एठी आसीଛୁ କାହିଁକି তু আসিছু কাহিকি ଏ ଅଜୟ ଦାସ ମୋ ଝିଅ ଆଉ ପୁଅ ମୋ ପୁଅକୁ ତୁ କୋଉଠି ନେଇଛୁ ବେ ଏବେ କେତେ ଦିନ ହେଲା ମୋ ଘରେ ନାଇଁ ବେ ନ ହେଲେ ସାଲା ତୋତେ ବି ମାରିଦେବି ବେ ତୁ ତ ହଉଛୁ ବେ ମୋ ପରମ ଶତ୍ରୁ ଆଉ ମୋ ପୁଅ ମଧ୍ୟ ଘରେ ନାଇଁ ବେ ନ ହେଲେ ତୋ ରକ୍ତକୁ ପିଇ ଦେବି ବେ अबे तू कह ମୋ ଝିଅକୁ କୋଉଠି ଲୁଚେଇଛୁ আরে তুই কো ও ঝোকু কোটি লুকাইছো ଅଲଖ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଇଠି ବସିବୁ। ରହବେ ତତେ ଦଉଛି
मी सोडा छाड़ रे आय घरच नाही की मी धरलाच काय की बोलले मी तो मारण रे चाटापटा ना मारलाय रे अरे नाही तू धारेलच बोले छाड़ली मारण ललता काय टोटी मोड़ देती रे कान के पोड़ाई काय ती अरे मम्मी चाटापटा लोक नाही रे याद है मोर में चाय स्टील बॉडी আছে জানোস তো আর যাই দেখ चला दीपाली बाबू साडू हाँ मारला के बाबू तर बुआ ना पोड़ परायला गुटगुटा करे मारला आसूला पूछ रे चचूला बैठता पूछ तर बुआ अरे या बुआ के दे चिलो माटी को देखाई लारी मुंडे संगारला मात्र सीधा চিলো মাটি নয় শুনা জানো এ পিলা हाँ তোর বুয়া নাকি টকি রায়া বুয়াকে লাক্ষ্মী বলি করে ধারি করে নেলানি दिवाळी रे बाप्पा माकू আমার বিয়া বললানি तो पोटे गले এ দিবার গলা জুতা গাই দেব बाबू अरे चलो शीघ्र चलो अरे बाप्पा बाबू को जीवा अरे चलो भाई शंकर बता